लेकिन कुछ भी हो हमार देवर बबुआ हमरा के बड़ी प्यार करेलन। भौजाइये के नाता से सही, लेकिन हाँ सही में बहुत अच्छा हड़न हमार देवर बबुआ, बहुत ख्याल रखेलन हमार। काश ए जिरवा गनी का करबू आ गनी अब जान तरू न। अई खाली हाथ रवाइल बनी। अरे भौजी अब का तार से बताई मछली मिलल है ना, एकदम बहुत बहुत मेहनत करनी है, बहुत प्रयास करनी, लेकिन ये कहूँ मछली ना मिल रही सन। हमू जानते नहीं कि तू इंतजार करत हकबू कि कब देवर बबुआ मछली लेके आइन तो बढ़िया से एकदम मसाला डाल के बनैबू टेस्टी टेस्टी। ए जी हम तो वही सोचल कि रउआ 1.5 घंटा से गइल बनी तो ढेर के सारा मछली मार के लेके आइम, लेकिन रउआ तो एगो गरइयो पकड़ के ना लेके आइनी। अरे भौजी जान तो तुहरा से ज्यादा हम टेंशन में बानी कि हमार भौजी हमरा के इतना चाहेली, इतना इंतजार करेली हमारा खातिर। बाग बाबा जी रउआ हमार दिल तोड़ देनी। ए भौजी जाए तो आज ना मिली से, लेकिन काल कुछ भी करके एकदम कुछ करके काल पक्का मछली लिया देम तो अभी इतना टाइम बाकी है ना, बते जाई ना देख ली एगो दूगो बस पकड़ा देती सन तो हमारा रउआ खातिर हो जाई। 1.5-2 घंटा से एकदम पकड़ परेशान हो गई, ना मिलल ही सन तो चल देनी। अब का करी, काल अगर नहीं मिलिए से नदी में ना तो मार्केट से बहुत बढ़िया मछली लिया तुम्हारा खातिर एकदम सही में। कौन मछली तू पसंद करेलू बस ई हमरा के बताओ और जाके हम तुरंत लिया देम। हमारा बच्चा मछली बहुत अच्छा लागेली सन। कौन मछली? बचावा। ई कौन मछली ना? बचावा? बचवा तो बबुआ के कहल जाला। ओना जी बचावा एगो मछली के कहे जाला। अब रउआ पता ना रउआ का कहत हो, हम अपना गांव पे तो इहे कहत रही। हम पहला बेर सुनत नहीं बचावा, हम इतना जानी ना बचावा कहल जाला जेवन हे में से निकलेला ना ओकरा के बबुआ कहल जाला खेलावा ना। तो भैंसियों के देखी मुंह में से हमारा नाम से मत निकलवाई। तू गजब कहत बच्चा मछली नहीं की जानत ना? सही में हम नहीं जानत। अच्छा पता ना रबा कुछ चोरी कर। अच्छा अपन गांव जी ना तो ओकर फोटो खींच के देख लेम कैसन बाली से मछरिया। सबनी के मछरिया के तो एके लेखा थोबड़ा रहेला। तो मतलब वो अलग होई ना मछरिया? मोट रहेले एकदम, थोड़ा सा लंबा और चौड़ा आ का कह जाला एकदम उजर उजर रहेली सनुकनी के। हमरा बड़ी अच्छा लागेला बचवा मछली। पता ना। अच्छा जाए तो खिसिया नहीं को नहीं भौजी। रउआ लागत कि रउआ ऊपर हम कबो खिसिया सकत नहीं। अब के जन तारा खातिर मछली मारे ना गोइनी आ ना मिलल ह त वही बात के लेके टेंशन में हकबू त के जन खिसिया गइल हकबू ना। अब देवर बबुआ रउआ पता रउआ हमर जानो ले लेम ना तो तब हम खिसेबे ना करम। त मछली का बते अब तोहर जान काहे खातिर लेम? तू ही हमार जान बालू तो अपन जान के कोई जान लेला? तो वही ना कहती हमार जान लेकर रउआ तारा के भी ऐसे पते बा कि अब सब कुछ तो तोहार हम ही बानी। तू ही बहुत मतलब हमरा के चाहबे करेलू, बस एगो नाम खाली हो कि शादी हो गइल भैया से, लेकिन सब कुछ तो हमारा तोहरा जानते बालू। हाँ जी काश रउआ साथे हमर शादी हो गइल रही। लेकिन हमहू सोच रहे बानी कि शादी बियाह ना करम। काहे जी? अरे अब तोहरे से ये सब चलता तो शादी बियाह करम तो तोहरा का अच्छा लगी, चाहत हलू शादी बियाह करली ना? ना जी लेकिन फिर भी सोची मान ली आज ना 5 साल बाद दे रहा शादी बियाह हो की तो ठीक ना हो जाए। अरे हमारा ऊपर कब तक ले रहुआ रहो आखिर भैया हमार। ए भौजी का मैं टेंशन का ले तू जब तक रहबू तब तक हम बानी ना, जिंदगी भर तोहरा संग हम। इतना एकरा में सोचे वाली का बात बाटे? अरे और भैया कहाँ जाई हम? अरे भैया के पता चली तब ना, मतलब भैया से छुप छुप के मिले सच कबो छुपेला ना एक दिन तो पर्दा तू तो रिए जाला। अच्छा जाए तो तू कह का करी कि हम शादी से पहले भी इनकरे के चाहत रहे, इनकरा से शादी कर चाहत रहे, लेकिन मजबूरी में शादी हो गई। अब जाए दी बबुआ जी का करम, जैसे हमार घर बस गइल से रहुआ बचा लेम, लेकिन देखी कबो हमरा से प्यार करल कम मत करम। ये भौजी सच्ची कहता नहीं, एकदम तुम्हारे सर पे हाथ रख के कहता तारा के कभी ना मतलब कतही मतलब फंसे ना दे, मत छोड़म ना, जिंदगी भर दिल में बसा के रख ले बानी और दिल में बसा के रखम हमेशा। सही में सही में प्रॉमिस करते नहीं यार। तू ही एगो इतना हमार प्यारी प्यारी भौजी बालू, क्यूट बालू। तो साफ कर दे बताओ हमारा बगीचा कितना एकदम साफ रहेला। कुल पता ही गिर गुल बना होता अच्छा नहीं लागत। कुल बाहर दूध मस्त फर्स्ट क्लास के हो जाए एकदम ठीक कर। कंजास रहेला ना तो हमारा एकदम तनिको ठीक ना लगेला। ए दिनेश भैया का हो? ए मर्द भैया तक देखा सुबह जात रही तो अभी काम करते रहो, अभी आई साँझ हो गलो अब ले करते बालो। ए भाई तो का करब हम चाहे नहीं नो कि हमार बगीचा हो तो एकदम साफ सुथरा रहो एकदम बढ़िया। तो घरे ना चले के हैं घरे चला जाई तन की बाहर ले। ए मर्द भैया साँझ हो गई चले के घरे। ढेर टाइम हो गल कब बज गई?
देखत नहीं खा साँझ हो गइल बा मोबाइलियो तो नहीं खेली आई हाँ। आ भौजी ना मानेली का तोहरा के हो और ई भैया ई का कहतल रे भौजी तो के सेवा पानी ना करली का भौजी के मत पूछ जाई ना नो ते पानी उनी एकदम लोटा में पानी लेकर दौड़ा रहेला तो खूब बताओ सेवा कर ले भौजी तारा के सेवा करती था ये साँझ हो गइल अब ले तो माने तार को है के मतलब का बा हम घरे में सुता रही सेवा कर लेता हैं अरे तो काम भौजी धंधा ना करी भौजी इंतजार करते हैं घबराइल हुई हो तोहरा बिना ई बात एगो लायक के कले है और तो चलो घर चले जा रात भर जे काम करबो चलो ढेरे हो गइल सा चलो छोड़ा काल ले करियो देखो तो हम काम करके ऐसे टाइम से आगू नहीं है। चलो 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 ना तो हम कौन ही कुल साफ कर दे चलो ना होई ना काल ले हो ठीक है कहता का हो भौजी का जी का लेकिन भौजी जाना तनी सोचले रही कि मछली खाईती का करबो और रउआ हमरा हाथे से बना के अपन हाथे से खिलैती लेकिन का अच्छा रतिया मछली बनले हम कैसा रहे बहुत टेस्टी रहे। हां का हो ये जे बतियो तो लगा का भाई आगुला कहां गुड़ हुआ हो कहां गोरा नहीं बगीचा में गोरा नहीं अपना अच्छा ठीक बा आगुला तो बैठ बैठ ए खटिबा दिनेश में खड़ा का बालो जा तनी पानी में ना पियबो जा तनी अपना घरे कहाँ? निया इंतजार करत होई अरे पानी उन पी ल कहां ना जतल जा तनी तो जना बैठ पानी पिया अरे कहवा जतल जा तनी घरे ना हे रास्ता से निकल जाई चौक कर जीवा ना हां ए भैया हाँ? तो देले बनी सरसों पेरावे के तो जा देले ले बाला? तेल वाला ले ले आई तब ना शाम के कुछ बनी खाना हो ना ठीक है बजा पढ़ाई ठीक से चलता ना हां ठीक बा भौजी कहत रहे कि तेलवा आई तो सुबह समा के पूरी छाने के रहल हां हां जाई ले ले आई जी ले ले ना भौजी हां जाई चलो, ले चलो, ले। चलो। चल तब हरे चल पैसा ले ले अच्छा से बनी जाइम ठीक बा ठीक बा पैसा पूछ ले ले बना हां पैसा ले ले हाँ, ले बनी ले बड़न का ना पैसा। 400 रुपया ले ले बनी है जा तनी ठीक बजा पैसा ध्यान कम से रहेला जाइए हमर देवर बाबा बिजू पैसा ना रही तो हम अपन गहना बेच के दे देम ओकरा के ज्यादा ही है ना एगो तार देवर बा हमार छोट भाई बा हाँ जी और वो कहाँ सुबह से गायब रही जी खाना काम- खाए खातिर ना आइली खाना भेजबो लानी उनकरा से हम अरे तो का करबू ता तू बालू तो हमारा टेंशन नहीं के खाइला पियला नहिला के हाँ, काहे तू मतलब अतना आदमी कमाता काहे खातिर खाए खातिर ना लेकिन रउआ बनी तक खाना से मतलबे ना रहेला कुछ अरे उहे तो कहता नहीं तू अतना हमार ध्यान नहीं देलू ना कि हम अपन ध्यान के चक्कर में ना रहे ना अच्छा तो रउआ ध्यान हम ना रखम तो के रखी बताई ना हाँ तो वैसे ना हमारा टेंशन ना रहेला हाँ? तोरा ऐसा मेरा रूपा के हम धनी हो गई हमारा तो टेंशन ना रहेला कुछ के अच्छा पहले सुनी तो नहीं आई तो बैठी तो का बैठले न बानी बैठी ना रउआ हम कहते ना बैठे का रउआ के बैठी अरे बैठी ना जी वो एकदम हवत कर देली अच्छा एगो बात कही का बताई दिन भर खेती में काम करे खातिर गइल हई गोड़ हाथ दुखा गइल दी दबा दे तनी अरे एकदम पागले हो का हमनी के तो काम करे वाला आदमी है जा हमनी के तो काम करते रहे नहीं जा हाँ? मतलब कि तो से दबा देम त का हो जी इतना थकल लोग हमरा वो जाना तनी कुदारी चलावल बहुत मेहनत के काम होते अरे जाए दो पागल हमनी के ना दी दबा दे तनी ई करत करत ना एकदम आदत हो गइल बा अब बाग दी ना दबा देती काहे रउआ इतना जिद करे ना दी एकदम सुती ई रह दबा ऐसन देती में- गोड़ एकदम ऐसन मेहरारू है ना कि एकदम बातें ना मानेली ल का बातें दबा ना मानेली? दबा लतन की ल ठीक तू बा। अपन आस पूरा कर देखी तो कितना गोड़ बाप रे बाप लागत कि एकदम टाइट भइल बते दर्द के मारे अरे का करबू काम करे में चल अब से रहे बोल तो दे। हो गइल ना अब अभी दबाइबो ना कहीं होइयो गइल सुती त चुपचाप अपन मुंह बंद कइले रही कतना ध्यान देबेली देख तू चल जेबू तो हमारा तनकियो ठीक ना लागी हम रउआ के छोड़ के कहाँ जाइम जी नहीं तो कहत रहलू कि ए जी कौन एगो तन बात करी कहीं का काची अभी कहे जात नहीं रउआ अरे बोली ना। उतार नहीं हरवा में के करता तार बुआ के लड़की के शादी का तो कहिया तो बात ए जी उहे तो कहत रही अभी हम शादी में बस एक दिन खातिर चल जाइम जी चल देखी रउआ जेबू कहम तबे जाइम ऐसे ना जाइम तो उहे तो कहत रहनी हो कि इतना ध्यान हमरा पर देता लो ना कि तू चल जेबू तो हमरा ठीके ना लागी जाए ना दी जी अब बड़ी सब रोज रोज मौका ना आवेला जी जिंदगी में के बार ना शादी बियाह देखे के मिलेला के बार बार शादी बियाह होखेला जाए दी ना ठीक है बा हम तो तार के मना ना करब अब रहे दो कब ले दबाई दू दी वाला दबा देता नहीं ना रहे तो जाए तो अच्छा जाए जी ए जी खाना खाए में खान अबे अबे ना खाई आ जाना तनी हम सोचला ही ना कि आज मछली बनावे के
देवर बबुआ रोज रोज मछली लावत ला हमारा परिका दिल बन मछली खाए के। तो जा दो बजरिया में गइले बा फोन में कर दी। ना छोड़ी उ कहलन कि कल मार के ला देम नदी पले का खरीद के खइबू। बाप रे बाप 250 रुपया किलो बाटे जी मछली। अरे तो जा दो पागल पैसा कौड़ी का होई रे कुल पैसा बा हां मतलब पैसा बा तो लुटाई सब आगे के बारे में सोच समझ के रखे के नहीं खे। तो का करबू तार मन करता आ तो पैसा देखल जाई कि खाइल जाई। ना जी आदमी कमाता खाए पिए खातिर तक खाए पिए में आदमी पैसा ना देखी लेकिन फिर भी सब कुछ सोच समझ के चले का चाहिए। अब वो कहते बने कि ला देम कल मछली मार के तो कौन जरूरत बाद एक दिन बस इंतजार कर ली और का। चलो ठीक है बता हम तन जाता नहीं होनी काम बाटे ना। अब कहाँ जाए लगनी रहुआ रहुआ ना घर में आवल देरी ना भइल बस निकले के नाम ले लेवे नहीं ना तब कहे ना कि 2 घंटा मेहरारू जरा घर में रही। अरे रात भर तो सफाई न रहे नहीं जा। रात भर न रहे ना जी रात भर का हम थकल रहे ना काम धंधा कर सब घर में के काम का कम बुझत नहीं रहुआ खा बनावा खियावा सब कुछ मांझ धोवा। तो जा दे यही में आराम कर लिह दिन भर काम कर जरूरी बा। और ना जब हमारा अलावा कोई करे वाला नहीं के ना तो हम ही करत रहे ना का करम। तो तब जाई उनकर भेट कइले आई। कहाँ जातनी अब। अरे एक जना बोलाई ना कहना कि आज यह घर तनी काम बा जानल ना जी जब देखो तब काम में के चक्कर में फिर करें कौन कहाँ जाइम। अच्छा जा द अतना मना करतलु तना जाई। सुनी ना अभी तक बस एगो गोड़ा दबल है दी दूसर को गोड़ा दबा देतनी अभी तक का पारो दबावल बाकी बाटे इतना रगड़ रगड़ के दबा देम ना सूती अच्छे से ठीक बा हम दबा देतनी सूती। अतना ध्यान देबलु न आ सूती ना पहले इतना रगड़ रगड़ के दबा देम ना कि 3 दिन तक ले कहम कि दबाव मत। वो तो ठीक है बा दबा द तारो बात हमार तरफ ठीक नहीं के न।